सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज मुसलमान भाई के परब बकरीद हे, जगह जगह कैल जाए नमाज अदा। दुनिया के सबला ऊंचगर पुल जे चिनाब नदी पर बनल है, ई रेल पुल है जकर उद्घाटन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कैलका। चिनाब पुल पर प्रधानमंत्री तिरंगा लेके थोड़े दूर चललन भी। विपक्षी नेता राहुल गांधी गया जी में महिला संवाद त राजगीर में संविधान सुरक्षा सम्मेलन कैलन। वो बाबा दशरथ मांझी के घरे गहलौर घाटी भी गेलन। बिहार के बांका जिला के रहे वाला सीमांत कुमार सिंह के बनावल गेल बेंगलुरु के पुलिस कमिश्नर। बिहार के अब सभे स्कूल में आपातकालीन दरवाजा खोलल जरूरी है। 3 बच्छर में सबला निचला स्तर पर पहुंच गलक रेपो रेट। दिल्ली के मुख्यमंत्री रेखा गुप्ता के धमकी देवे वाला आदमी के आखिरकार पुलिस कैला गिरफ्तार, वो एगो निशेबाज निकलल। गया जी डाल्टनगंज रेल लाइन के निर्माण जल्दी करावल जाए। केदारनाथ में हाईवे पर एगो हेलीकॉप्टर के इमरजेंसी लैंडिंग करावल गेल, ओकरा में 6 गो तीर्थयात्री हलन सवार। एसपी के हत्यारा नक्सली नरेश रविदास के पुलिस कैला गिरफ्तार। निलंबित सिपाही सरोज सिंह के ठिकाना से AK-47 rifle समेत करोड़ों के संपत्ति कैल गेल जब्त। कनाडा में होवे वाला G7 शिखर सम्मेलन में भाग लेतन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी। रूस यूक्रेन पर कैलक अब तक के सबला बड़गर हमला, 407 गो ड्रोन और 44 गो मिसाइल से यूक्रेन पर कैल गेल हमला। जापान के निजी लैंडर चंद्रमा पर दुर्घटनाग्रस्त हो गए। मस्क और ट्रंप के बीच अब बन न रहल है। निर्जला एकादशी पर गया जी विष्णुपद मंदिर में 50,000 से बेसी श्रद्धालु कैलन पूजा अर्चना। गया जी गांधी मैदान में बकरीद के अवसर पर आज अदा कैल जाए सामूहिक नमाज। गया जी के डीएम शशांक शुभंकर कल 400 फरियादी के सुनलन शिकायत। बकरीद के लेके जगह जगह पुलिस निकालल फ्लैग मार्च। चल अब कुछ खेल के समाचार। फ्रेंच ओपन के फाइनल में सबलालेंका और गॉफ के बीच हुए मुकाबला। भारतीय क्रिकेट टीम टेस्ट खेले लेल इंग्लैंड रवाना। उज्बेकिस्तान और जॉर्डन पहली बार विश्व कप खेलत। चिराग सात्विक के मिलल इंडोनेशिया ओपन में हार। नॉर्वे शतरंज के गुकेश बन सकहत सशक्त दावेदार। जहां तक मौसम का सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि मानसून में अभी देरी है, आ सका है आंधी पानी। चल चलिए एक बार फिर से अपने सभी के बुलेटिन काका के राम राम।